अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। रहे स्कूलवा के छुट्टी दूर दिले बाटे स्कूटी दूर दिले बाटे सकी भइल रहे स्कूलवा के छुट्टी दूर दिले बाटे स्कूटी कइले रहे उहो पीछा ओढ़नी गिर गइल नीचा कइले रहे उहो पीछा ओढ़नी गिर गइल नीचा टिक्का कइले रहे बुंदा से कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले रे कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से हमरा के अखियाऊ मारत रहे सोना जानू तम हवे पकहे सखी रे वो कदा के दिहनी ना लहे लाइन मारत रहे उ जहे तहे ए सखी हमरा के अखियाऊ मारत रहे सोना जानू तम हवे पकहे सखी रे ओ कदा के दिहनी ना लहे लाइन मारत रहे उ जहे तहे उजर पेनी के सवट रहे मोछ ऐठत उजर पेनी के सवट रहे मोछ ऐठत गाड़ी नंबर रहे हो कर दू कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले रे कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से तानी ओकरा घरवा के पाता संजय सादा भी ओकर नाम ह बुझाता साथ रहे भरत भोजपुरिया सौरवेश्वरिया के गेंग कहलाता तानी ओकरा घरवा के पाता संजय सादा भी ओकर नाम ह बुझाता साथ रहे भरत भोजपुरिया सौरवेश्वरिया के गेंग कहलाता रहे जिला चंपारण छौड़ा रहे ना साधारण रहे जिला चंपारण छौड़ा रहे ना साधारण बाल रखले बाला वंडा जसू कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले रे कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।